का नाम हे गुड्डू आप मन के? मोर नाम शुभम टंडन हवय। जय सतनाम छोटू। जय सतनाम भैया। सब बने बने? सब बने। अउ कतका पढ़थस? अब मैं हा 12वीं पास करे हंव, अभी कॉलेज में देखत हंव। हाँ, त जेन आप मन के गांव हे, ओकर का नाम हे गांव के? मोर गांव के नाम हे सेंदरी। अउ कौन सा जिला में आथे? ए हा बलौदा बाजार जिला में आथे। अउ कौन सा विकास खंड? ए भाटापारा। त आज तुमन गांव घुमाबे छोटू सेंदरी? चला ना त गा, घुमा देथन। हाँ, चल त गा। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेकर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जही। आप मन कोन कोन गांव ले यूट्यूब चैनल म हमर सेंदरी गांव के वीडियो ला देखत हा, कमेंट बॉक्स में लिख के जरूर भेजहू। सेंदरी गांव हमर छत्तीसगढ़ के बलौदा बाजार जिला के भाटापारा विकासखंड के अंतर्गत आथे। संगवारी हो, सामने कतका सुग्घर जैतखाम के दर्शन होवत हे। जय गुरु घासीदास बाबा। सेंदरी गांव ह भाटापारा, कोसमंदा, धुर्रा बांधा, मोपका रोड म बसे हवय। ये गांव नानकन गांव हे संगवारी, ज्यादा बड़े गांव नहीं हे, फिर आप मन देख सकत कतका सुग्घर गांव ह दिखत हे। गांव के पानी टंकी आय। शुभम। हाँ भैया। कोन मेर आगेन छोटू अभी? ये पानी टंकी हरे हमर गांव के। तोर गांव पानी टंकी हे? हाँ। ते पानी सप्लाई होथे कि नहीं होय? होथे सभी, मतलब पूरा गांव में जाथे एकर पानी। अच्छा, हाँ, अब कतेक दिन होगे बने ला? एला कम से कम 5-6 साल होगे। 5-6 साल होगे बने? हाँ। गांव के बहुत झन संगवारी भाई बहिनी मन खेती किसानी काम घलो करथे, बहुत झन संगवारी भाई मन भाटापारा घलो जाथे काम बूता करे बर। ये गांव भाटापारा ले मात्र 4 से 5 किलोमीटर दूरिहा बसे संगवारी हो। इहां ले बस घलो चलथे बेरा बेरा म। फिर थोकन गोठ बात ला कर लेथन। का नाम हे गुड्डू? मोर अक्षय टंडन नाम हे। जय सतनाम गुड्डू। जय सतनाम। अउ कतका पढ़थस जी? मैं अभी कॉलेज करत हूँ। कहाँ जाथस कॉलेज में पढ़े बर? मैं यहाँ नहीं करंव, मैं अपन मामा गाँव करत हूँ। मामा गाँव? कोन गाँव हे मामा गाँव ह? मोर मामा गाँव भोजपुरी हरे, मतलब बिलासपुर जिला में। बिलासपुर जिला आथे कहिथे, वो ताला पहुंसरी में रहिथे नहीं? हाँ, भोजपुरी। वही, वही, वही। हाँ। पहुंच गेन सेंदरी गांव के चौक में संगवारी हो। आप मन देख सकत ह, बड़े दुकान घलो खुले अउ निर्माण कार्य में घलो चलत हवय। सुंदर जैतखाम के दर्शन होवत हे। जय गुरु घासीदास बाबा। शुभम, कोन मेर आगेन त अभी? ये हा हमर गांव के जैतखाम हे। अच्छा, त जयंती मनाथव 18 दिसंबर के? हाँ, मनाथन 18 दिसंबर अउ ये होथे पंथी नृत्य? सब होथे। हाँ। हाँ, आने आने गांव ले सब कलाकार भी आथे हमर गांव में। हाँ। हाँ। सब आथे कहिथे? हाँ, सब आथे। ए, का बनत छोटू ये? ये भवन बनत हवय। हाँ। जैसे कि बैठक उठक के लिए। हाँ, हाँ। सब बनत हवय भवन। सेंदरी गांव के तालाब हे संगवारी हो, आप मन देख सकत ह कतका बड़े सुग्घर पानी ह भराए। सामने में नानकन चौरा में भगवान शिव जी घलो बिराजे। हर हर महादेव। शुभम। हाँ भैया। ये तोर गांव के तालाब हे? हाँ, ये हमर गांव के तालाब हे। का नाम हे तालाब के दुआ? ये ज्यादातर नाम नहीं हे। हाँ। एके ठो तालाब हे हमर गांव में। हाँ। यही तालाब बस हवय। हाँ। हाँ, ये पुराना जमाना के हरे, बहुत दिन होगे तालाब। अउ गांव के सब यही में आथे नहाए धोए बर? हाँ, सब गांव भर यही में आथे। हाँ। हाँ। संगवारी हो, आप मन ला अवइया नवा बेरा म अमलीडीह भाटापारा के गांव देखे ल मिलही। बहुत सुंदर गांव हरे। अब गुड्डू मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। का नाम हे गुड्डू तोर? योगेश कुमार टंडन। जय सतनाम गुड्डू। जय सतनाम। सब बने बने? हाँ। का नाम हे आप मन के? योगेश कुमार टंडन। अउ कतका पढ़थस? 10वीं। 10वीं पढ़थस, कहाँ पढ़थस? बिलासपुर। कहाँ? बिलासपुर में। बिलासपुर के कोन मोहल्ला में? मिशन स्कूल मंदिर चौक। अच्छा, मिशन स्कूल मंदिर चौक में। हाँ। हॉस्टल में रहिथंव। हाँ, त जैसे पढ़ाई करत हस, त कुछ बुता थोरे सीखत हस? नहीं सीखत हूँ अभी। मात्र पढ़ाई भर करत हस? हाँ। हाँ, अउ के भाई बहिनी छोटू तुमन? दू भाई, एक बहिनी। हाँ। आंगनबाड़ी केंद्र सेंदरी। सेंदरी गांव के स्कूल आय संगवारी हो, आप मन देख सकत ह, मेन रोड ले लगे हुए सेंदरी गांव हे। स्कूल के बारे में कुछ अउ जानकारी देवत हे गुड्डू ह। त छोटू, जेन आप मन के गांव में स्कूल हे, कहाँ से कहाँ तक हे? ए पहली से पाँचवीं तक हे। त गांव के लइका मन इहें बर आथे पढ़े बर? हाँ, गांव के सब लइका इहें पढ़थे। त जैसे पाँचवीं बाद छठवीं पढ़ने त कहाँ जाही लइका मन ह? छठवीं के बाद वहाँ हवय ना बगल गांव हमर। हाँ। सुरकी, वहाँ जाथे। वहाँ जाथे कहिथे। हाँ। पाँचवीं के बाद जे छठवीं पढ़ने त ओती जाथे वो गाँव में। हाँ, आठवीं के बाद त फिर भाटापारा जाथे। भाटापारा जाथे, हाँ। तो रहिस संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ राज्य के बलौदाबाजार जिला के भाटापारा विकासखंड के अंतर्गत आने ग्राम सेंदरी। गुड्डू मन पूरा गांव घुमाइस हे। कइसे लगिस वीडियो कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा गांव म फिर मिलबो संगवारी। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुश रहो, मस्त रहो अउ हमर वीडियो सुग्घर देखत रहो।